जय जवान, जय किसान भाई। अभी हमन ह, हमर ट्रैक्टर कल के पंचर हो गे यार, वही ला अभी खोलबो, सामने वाले चक्का ला। ए दे निखिल मिस्त्री ह खोलही। डिगेश्वर वाले ट्रैक्टर में पानी भी डालबो, ओकर चक्का में पानी नहीं है, बड़े वाले चक्का में, तेन में। चलो निकालथन चक्का ला। ए दे, पूरा पेचक हे, हवा गायब हो गे। आओ, आओ। आओ, आओ। बस, बस, बस। एक चक्का ल निकाल के पंचर उंचर बना लेथन, फिर लगाबो एला, फिर वो ट्रैक्टर ला के पानी डालबो। पूरा पेचक गे हे, चेपट गे हे। बम्फरी कांटा हरे, डोजर के ही फायदा रहिथे। पंचर वंचर होई, आगू ल उठा के निकाल ले। ये ढीला कर लेथन, तेकर बाद टांगो नीचे रख। ये ढीला नहीं होत यार, घूमत हे भाई। नहीं, नहीं रखा हुआ। पूरा नट मन ह ढीला हो गया। चल निखिल, चालू कर ट्रैक्टर ला। देख ले, न्यूट्रल हे धन नहीं। बस, चल। अउ पेल, अउ पेल, अउ पेल जोर से। बस। चल, हो गे, चक्का उठ गे। गड्डी चला जाबे रे रिक्कू। निखिल ह गड्डी चला जाही, तेकर सेती निकालत हन ओ चक्का ला। तैं जाबे का रे? लान पानी। तैं जाबे, लेके जाबे? तैं चला जाबे? चला डरबे, धन गड्डी सब में ढुल जाबे। चक्का सब में ढुल जाबे। चल जल्दी निकाल, मार, अब घुमा अउ फिर मार दे, वो तो निकल गे। चल, चल जा, निखिल ला दे दे, निखिल गड्डी चला के आही एक राउंड पेट्रोल टंकी मेर ले। ए दे भाई। चल जा निखिल ले। गिर गे रहे। सफा हो गया पूरा, हमारे हाथ करिया हो गया। नहीं, करिया हो गया। ये तो नहाए नहीं, एक महीना हो गए दे। नहा डरे, नहा कर। लड़ाबो रिपोर्ट। हैं? हाँ, मुसवा सन फूल गे, एक साइड हे कम, एक साइड ज्यादा। देख, आ देख तो कांटा खोज से एमा। आ ना, कांटा खोज। घुमा खोज ना, हो मिलही कांटा होही। उठा अउ हाथ में टमड़। चल। बस, बस, बस। वाह रे, घुमा, घुमा। अभी नहीं मारे, बहुत दिन हो गए। के ठक पंचर निकलिस रे गौरव? एक ठक नहीं बे। एक ठक नहीं निकलिस हे, दो ठो निकलिस हे। चल एयर फिल्टर लगा। 2 महीना बाद करवाही। पूरा धुर्रा हो गे ट्रैक्टरो, लेके मारना रहिस हवा। हाँ, आन दिन लेगबो ना, मतलब आ जाते था। अभी टाइम नहीं मिले, तेकर वजह से नहीं मारा था। खोल गौरव दे नट मन ला खोल, खोल निखिल। कामा खुली? ओ नट मन ला हाथ म, अब भुइयां मत रखबे, भुइयां मत रखो, भुइयां म। एको कन मत रख भुइयां म। एला दे, एला दे, हाथ म धरी तैं साहिल, नट मन ला। सब खुल गे? बस, बस, रहन दे, ओइसने रहन दे। अब चलो, मैं ओला थोड़ा सुपर करत हूँ, तेकर बाद चक्का ल लगा देबो। ऐसे घुमा के लगा, थोड़ा वो एती, एती कर, ऐसे कर, ऐसे। बस, अब सोच फिर। चल लगा। डेढ़ हवा चाहे घुसा चल। कतेक झन मिस्त्री आहे हवय? एक, दो, तीन, चार, पाँच, तो करे छह झन मिस्त्री आहे हवय। कैसे करो? हाँ। हल्का से उठा लेंगे। देख। इसको उल्टा मत थोड़ा साइड करना। चल, टाइट कर दे ना, अब घूमत होगे ना। दो पंचर निकलिस हे भाई। कल के बम्बरी काटा म होय रहिस पंचर। अरे हवा लेत बैठे विवेक ह। चल यार, जल्दी से स्टेयरिंग वेस्टेयरिंग लगाय लगही। आ निखिल, फंसा जा, जल्दी जल्दी आ। जा फंसा जा बेटा, जल्दी कर, पाना फंसा बेटा। ऊपर, ऊपर उठा के रिंच में लगा। हाँ। ऊपर उठा, पाना ऊपर उठा। एमा भी कसे ना, ओमा कसे ना। चल, हो गया टाइट। तो पाना वाला डाल दे फिर डिग्गी में। टूल बॉक्स में डाल दे। आज तिहार मानत हन, हमन ही इधर तिहार मानत हन। प्लास लगे, प्लास ला उठा। ए हा, जल गे। जल गे। चल ठीक है, तार मन हवे। दू ठन नहीं जलत हे, तीन ठन। बंद कर दे अब। देखबे लाइट जलही बताबे, हाँ? हाँ। ना। जल गे? हाँ। हाँ, जल गे। ये दोनों जल गे। अब ये दोनों जलत हे, ये मशीन जाम हो गए, तो आ जाए, ये खोलथन, आ जा। ये दे लाइट मन जलत हे बस, अउ एकर लाइट नहीं जलत हे, ओला भी बनाथन। तो चलो दे लाइट ले निकाल के बना लेथन, यहू नहीं जलत यार, घूमत नहीं हे वो। ये दे वाइब्रेट करत हे बस, बन जही, जल तक हो जही, कहाँ जाही, अतेक बड़े बड़े मिस्त्री हमन। ए भाई, भाई, घुस गए, घुस गए, निकल गए। यही मोटर है, ते घुमाथे ल अइसे। लाइट है, फ्यूज नहीं होए, आ पास में दिखा। ये देखो यार, ये मोटर घुमाथे वाले मोटर, ये रबर लगे हे दे। चल चालू करके दिखाता हूँ बटन ला। अब ये ह घूमत हे दे, लेकिन लाइट नहीं जलत हे, लाइटो जलही। दे ल अलग निकाल के देखे लगही, एकर तार वार थोड़ी ना छोड़ छाड़ देही। तो भाई एकर दे वाले ह घिसा गे हवय, मन साल्डर वाले मसाला भरे लगही, तब ऐसे करंट सप्लाई होही, नहीं होत यार। एमा चालू करके दिखा, एमा चालू करके दिखा, ये दे जलत हे ना। एमा नहीं जलत, एकरे समस्या रहिथे, साल्डर करके आ जाथन। चल। तो भाई देखेन हमन ह यार, साल्डर करके, साल्डर मशीन के ओकर यही नहीं रहिस हे चटनी, हाँ चिपकिस नहीं है तो फिर नहीं बनिस हे, तो ला देन। अब एमे तरह कल या परन दिन तो लेगबो चे सर्विसिंग कराबर, परन नरन दिन जाही, सामान आ जाही तो फिर लेगबो सर्विसिंग कराबो और कुछ अउ कराबो लाइट वाइट। तो भाई ओला इसने लगा देथे ना विवेक? हाँ। चल लगाथन। फाइनली भाई लगा डरे दे, अब लगा के बाद देखबे कैसे होही यार। लगा के बाद चालू हो गए, चालू करते विवेक, ए दे जल गे ना। एला अभी साल्डर म एहे करेन ना, त वो मेर ह काला काला हो गे रिहिस, तेन मन निकलिस हवय, तेकर सेती जल गे। अब नहीं लगा यार, बनाल बन गे। फिर लेगबो कहत रहेन हमन ह। वाह, चलो एक ढक्कन वक्कन लगा लेथन अब। कैसे विवेक? हाँ। अच्छा, त फिर पीछे लाइट लगाबो। अब एक ढक्कन वक्कन सब लगा के हो गए टक है। तो भाई, ये लाइट मन ह जलत हे, लेकिन एकर पीछे साइड के नहीं यार, कोनो कोनो ह जलत हे, एक दो ठो ह, और बाकी लाइट मन ह नहीं जलत हे। एकर ये दे, ये मन ह त भाई गेल नहीं लगावन, दूसरा नया लगही अब। कैसे विवेक? हाँ। चलो, अब आज के काम ला यहीं खतम करथन। आज तिहार तको मानत हे, हमन ई डहर तिहार मानत हन। इतना गर्मी लगत, भीग गेन पसीना यार, ये दे।